ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्रीमहालक्ष्मी नमः स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं श्रीमहालक्ष्मी नमः स्वाहा। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः स्वाहा। तामावजातवेदो लक्ष्मीर्मनवगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्सं पुरुषाणां स्वाहा। अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाद प्रमोदिनीं श्रियं देवीमुपपये श्रीमादेवी जुषतां स्वाहा। कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारां मात्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामियोपपये श्रियं स्वाहा। चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे सतां त्वां वृणे स्वाहा। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोस्तबिल्वा तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च वाया लक्ष्मी स्वाहा।